ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। आजादी के 75वां वर्षगांठ के मौका म आज ले रईपुर म 2 दिन के वाणिज्य उत्सव के आयोजन करे जात हे। सुकमा जिला म एक माओवादी दंपत्ति ह पुलिस के आगू आत्मसमर्पण करिन। दुनों ऊपर रिहिस 7 लाख रुपया के इनाम घोषित। अउ अवइया 24 घंटा म सरगुजा, बिलासपुर, दुरूग अउ रईपुर संभाग के कुछ एक जगह म भारी वर्षा होए अउ गाज गिरे के दे गे हे चेतावनी। देश भर म 18 बछर ले जादा के जम्मो लोगन मन बर सरकारी केंद्र मन म मुफत म टीकाकरण अभियान चलाए जात हे। आप मन ले अपील हे कि कोविड रोधी टीका जरूर लगवावव। कोरोना महामारी बर कोनो किसम के कोताही झन बरतव अउ ये सरल उपाय के पालन करव। मास्क लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बनाए रखव, घेरी बेरी साबुन ले हाथ धोवव। लोगन मन ला कोरोना ले जुड़े जानकारी दे अउ उंखर मार्गदर्शन बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय। छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 अउ 0771 2235091। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। अब समाचार विस्तार ले। आजादी के 75वां वर्षगांठ के मौका म आज ले रईपुर म 2 दिन के वाणिज्य उत्सव के आयोजन करे जात हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज ये उत्सव के शुभारंभ करिन। ये बेरा म बोलत मुख्यमंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ म प्राकृतिक संसाधन अउ खनिज भरपूर मात्रा म हवय, जेखर सेती इहां उद्योग अउ व्यापार के संभावना हवय। ओमन किहिन कि छत्तीसगढ़ लैंडलॉक प्रदेश होए के सेती इहां के उत्पाद ल बाहिर भेजे बर कार्गो के सुविधा जरूरी हवय। मुख्यमंत्री ह किहिन कि भारत सरकार ले छत्तीसगढ़ म एयर कार्गो के सुविधा देवाय के आग्रह करे गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह गोधन न्याय योजना म आज पशुपालक मन ल गोबर बिसाय के रकम अउ गोठान समिति, स्व सहायता समूह ल उखर लाभांश के राशि बांटिन। रईपुर म राखे गे एक ठिन कार्यक्रम म ओमन 5 करोड़ 24 लाख के रकम हितग्राही मन के बैंक खाता म भेजिन। ये बेरा म मुख्यमंत्री ह किहिन कि गोधन न्याय योजना ले महिला सशक्तिकरण, किसान मन के आमदनी म बढ़वार, पशुधन विकास अउ कृषि लागत म कमी जइसन कतको लक्ष्य पूरा होवत हे। ओमन बतइन कि योजना म राज्य म अब तक 51 लाख कुंटल ले जादा गोबर बिसाय गे हे। प्रदेश म कोरोना संक्रमण के मामला म सरलग कमी आवत हे। काली दर्ज करे गे आंकड़ा के मुताबिक कोरोना के सक्रिय मरीज के संख्या 300 ले नीचे पहुंच गे हे। औसत पॉजिटिविटी दर 0.16 प्रतिशत हो गे हे। काली राज्य के 15 ठिन जिला म कोरोना संक्रमण के एको ठिन नवा मामला आगू नइ आइस। उहें, प्रदेश म काली कुल 38 नवा कोरोना संक्रमित मरीज मिले हे। इही बीच, महासमुंद जिला म शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय बकमा के पांच झिन लइका कोरोना पॉजिटिव पाए गे हें। सुरक्षा ल देखत स्कूल ल हफ्ता भर बर बंद करे गे हे। संक्रमित लइका मन के इलाज होम आइसोलेशन म होवत हे। उहें, कोरिया जिला म काली ले सघन कोरोना टीकाकरण अभियान शुरू करे गे हे। शत प्रतिशत टीकाकरण के लक्ष्य के संग ये अभियान म काली पहिलीच दिन करीबन 11,000 टीका लगाए गिस। जिला कलेक्टर श्याम धावड़े ह काली कछार, मधला, लटमा अउ सुंदरपुर समेत कई ठन आने गांव म पहुंच के उहां के लोगन ल जागरूक करीन। प्रदेश के जनसंख्या म आने पिछड़ा वर्ग अउ आर्थिक रूप ले कमजोर वर्ग के सर्वे करे खातिर बनाए गए क्वांटिफाइबल डाटा आयोग ह आज ले बिलासपुर, जांजगीर चांपा अउ रायगढ़ जिला के दौरा म हवय। ये बेरा म आयोग के सदस्य आने पिछड़ा वर्ग अउ आर्थिक रूप ले कमजोर वर्ग के संगठन अउ प्रतिनिधि मन संग सर्वे के संबंध म गोठबात करही। डाटा आयोग आज सबले पहिली बिलासपुर पहुंचही, जिहां ले जांजगीर जाय के कार्यक्रम हवय। सुकमा जिला म एक माओवादी दंपत्ति ह पुलिस के आगू आत्मसमर्पण करिस हे। एमा पुरुष माओवादी केरलापाल एरिया के एलओएस कमांडर रिहिस अउ ओखर घर गोसइन माओवादी संगठन म डिप्टी कमांडर के रूप म सक्रिय रिहिस। ये दूनों ऊपर 7 लाख रुपया के इनाम घोषित रिहिस हे। संगे संग कई ठन बड़े वारदात म शामिल रहे के आरोप हवय। ये माओवादी मन ह जिला पुलिस अधीक्षक सुनील शर्मा के आगू आत्मसमर्पण करिन हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन, छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। आजादी के अमृत महोत्सव म आकाशवाणी समाचार ह स्वाधीनता संग्राम अउ ओखर गौरव वाले इतिहास ऊपर विशेष अमृत महोत्सव प्रश्नोत्तरी कार्यक्रम चलावत हे। सुनइया मन ल बता दन कि ये प्रश्न ह राष्ट्रीय स्तर म राखे गे प्रश्नोत्तरी के तहत पूछे जाही। एखर जुवाब प्रादेशिक बुलेटिन के प्रश्नोत्तरी बर राखे गे ईमेल या मोबाइल नंबर के बजाय आज के प्रश्न के बाद बताए गे व्हाट्सएप नंबर या ईमेल म भेजना हे। आज के प्रश्न हे, पूना समझौता कोन-कोन दू झन नेता के बीच होय रिहिस? ये प्रश्न के उत्तर व्हाट्सएप नंबर 8826546262 या ईमेल amritmahotsavquiz@gmail.com म भेजंय। भाग्यशाली प्रतिभागी ला विजेता के रूप म चुने जाही अउ काली के समाचार प्रभात म विजेता के नाव के घोषणा करे जाही। इही बीच, आजादी के अमृत महोत्सव कार्यक्रम म नारायणपुर जिला के ग्राम पंचायत पालकी म स्वच्छता अभियान चलाए गीस। जिला कलेक्टर धर्मेश साहू के अगुवई म स्वच्छता समूह ह घर-घर जाके कचरा इकट्ठा करिन। ये बेरा म गांव के लोगन ला सुक्खा अउ ओद्दा कचरा के महत्ता बताए गीस। कार्यक्रम म गांव के लोगन ला साफ-सफाई कोति जागरूक रेहे अउ कोरोना ले बचाव नियम के पालन करे के शपथ घलो देवाए गीस हे। सूरजपुर जिला म लइका मन म वायरल बुखार के बीमारी फैले के खबर मिले हे। खबर के मुताबिक, जिला अस्पताल म ये बखत वायरल ले पीड़ित करीबन 70 झिन लइका के इलाज चलत हवय। एला देखत स्वास्थ्य विभाग अउ जिला प्रशासन कोति ले एहतियात बरते जावत हे। जिला के मुख्य स्वास्थ्य चिकित्सा अधिकारी डॉक्टर आर.एस. सिंह ह बतइन कि सबो लइका सर्दी, खांसी अउ बुखार ले पीड़ित हवय। ये लइका मन के कोरोना जांच कराए गे हवय, फेर कोनो भी कोरोना पॉजिटिव नइ हे। जिला कलेक्टर गौरव सिंह ह बतइन कि प्रशासन कोति ले हालत म सरलग निगरानी राखे जात हे। अइसने कोरिया जिला म घलो बड़ संख्या म लइका मन सर्दी, खांसी अउ बुखार के चपेट म हवय। एला देखत स्वास्थ्य विभाग कोति ले 34 बिस्तर वाले शिशु वार्ड के शुभारंभ करे गे हे। संसदीय सचिव अंबिका सिंहदेव ह ये शिशु वार्ड के उद्घाटन करिन। ये बेरा म मुख्य चिकित्सा अउ स्वास्थ्य अधिकारी डॉक्टर रामेश्वर शर्मा ह एक बयान जारी कर बतइन कि मौसमी बीमारी ले कोनो लइका के मौत नइ होय हे। पाछू दिन तीन झिन लइका के मौत आने बीमारी ले होय रिहिस। ओमन किहिन कि जिला चिकित्सालय म ऑक्सीजन अउ दवई के पूरा व्यवस्था हवय। अवइया 24 घंटा म सरगुजा, बिलासपुर, दुरूग अउ रईपुर संभाग के कुछ एक जगह म भारी बरसा होय अउ गाज गिरे के चेतावनी दे गे हे। मौसम विज्ञान केंद्र के मुताबिक, एक निम्न दाब के क्षेत्र पश्चिम बंगाल अउ ओखर तीर तखार म हवय। एखर संगे संग ऊपरी हवा म एक चक्रवाती घेरा बने हे। उहें, मानसून द्रोणिका घलो सक्रिय हवय, जेखर प्रभाव ले राज्य के कतको जगह म काली गरज चमक संग छींटा बौछार होय के संभावना हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। दुरूग जिला के दौरा के बेरा काली सेलूद म राखे गे एक ठिन कार्यक्रम म मुख्यमंत्री ह बेमेतरा म 96 लाख रुपया के लागत ले सहकारी बैंक के नवा भवन बनाए के घोषणा करीन। कबीरधाम जिला म सरकारी नौकरी लगाए के नाव म करीबन 7.5 लाख रुपया के ठगी करे के आरोप म पुलिस ह एक झिन आरोपी ल गिरफ्तार करे हे। कोरिया जिला के खटगवां क्षेत्र के कटकोना गांव म हाथी के हमला ले एक झिन गांव के मनखे घायल हो गे। उहें, जंगली हाथी के दल ह गांव के घर म तोड़फोड़ कर दीन। अखिल भारतीय सिविल सेवा एथलेटिक्स प्रतियोगिता बर राज्य स्तरीय चयन स्पर्धा के आयोजन आज ले रईपुर म शुरू हो गे हे। काली पंजीयन कराए के आखिरी तारीख हवय। जांजगीर म आज ले तीन दिवसीय राज्य स्तरीय शालेय खेलकूद प्रतियोगिता होवत हे। एमा राज्य के पांच जोन ले खिलाड़ी संघरत हवंय। अउ जगदलपुर पुलिस ह करीबन 34 लाख रुपया के गांजा बरामद करे हे। ये मामला म दू झिन आरोपी ल गिरफ्तार करे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। आजादी के 75वां वर्षगांठ के मौका म आज ले रईपुर म दू दिन के वाणिज्य उत्सव के आयोजन करे जात हे। सुकमा जिला म एक माओवादी दंपत्ति ह पुलिस के आगू आत्मसमर्पण करिन। दुनों ऊपर रिहिस 7 लाख रुपया के इनाम घोषित। अउ अवइया 24 घंटा म सरगुजा, बिलासपुर, दुरूग अउ रईपुर संभाग के कुछ एक जगह म भारी बरसा होए अउ गाज गिरे के दे गे हे चेतावनी। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।